हती होते होते प्याज रहता दू गो चढ़ जाता है आधा किलो आ एकरा के फाड़त बीच में से सरल के जाने काहे कोई ना के मझला रस के ले जा प्याज आ देखो ना भीथार भीथार लेखा आलू है आइल बा बुझा तक पसेरी पसेरी भर के जीवे एकदम अकुला गुल बा चुटी का घुस गुल ये पेटवा क्या में कर तू? अजी हई जरूरी बा कि होते होते ले आई आलू आय आ सर जाई त एगो सरल निकल गेल त जप्पा तो भखत जान पहचान गुन हां कहनी की तौल के रखी है तो कोई संग दिल बा हो हई देखी ई अजियो बड़ के दे ले बा। हई देखी हते हते आलू लेवे के बा आ देखी हई से हनचन प्याज हती हती ई ना के भीथार भीतर बक देख चीरा तनी बीच में एक धारी रह ये जाता कल बा सर अपने आदमी काटेला ना रौला त दोस्ते पे जाई ना रुपया ले लिखल फ्री में का दे तड़न क्या बनेला? बनैले बानी सब कुछ दाल भात भुजिया आ सोचनी हनु कई परवारा का सब्जी तो बनाओ दे पचा पचा लागत रौरा कखनी के एकरा के एकर बियो जनरल हमरा पच न लागला बहुत खराब लागला। तो एकरा के तन के 4 बजे तनी गोइठा सुन के देबे एकरा के पका के चटनी बना दी। हां चटनिया ठीक बा। हां आ कहनी हनु कि उ देखी अब खिसियाई मत कहम त बूची जी से मोबाइल ले ली जा रौरा सब देनी जब मोबाइल के दिन भर में वीडियो वीडियो देखियन रोत गावत रही तो लेकिन अतना फोन पे बतियावत इनु की का कहे के ऐसन मान ली कि जाते जाते तो ऐसन हो गइली भगवान जी का जाने कौची एथी क के उनकरा के ऐसन क देलन जन्नी हंसे के ना चाहिए लेकिन फोन पे कहां बतियाती? के जाने केकरा से बतियावत दिन भर सास ससुर के तो फोन आवत त उनकर ननद के तो हमनिए पे मौसी आवत के लइकिया ज्यादा बतियावल एक जोर पढ़त रहिस न ओए ना ना बतियावत है। जी जी कह के बतियावत रही हम ऐसा उनका अच्छा रंग नहीं लगाओ जी ऐसा बात नहीं के हमरो टेंशन बाकी सयान आखी के सोझा ननद हमार मैं तो राण मुसमा तो हो गइली अपनो मने सोचे कि कहां बतियाई अभी अपनो मने तो तारा सोचे के चाहिए। का हम कहीं रउरा बात सुनबे ना करम तब का हम कहीं सुने लायक रही तो न सुनम चलाओ सुन ली ओइ ननद कबो भौजाई के गड़बे करली सने को पहचान जी हां हां वे तू एथी के बड़ू कबो बतियावा देख ले मोबाइल छिनवा खराब बड़ू ऐसे कि तारे मोबाइल नहीं खे सब जा समझ आता नहीं। जाए दी छो दी रहे दी नक्षी नहीं हम काहे के अच्छा रंग लेवे जाई का पारे पर हम जाना तनी के जेकर आदमी ने को ओकरा दुख बा बतिया ओकरा ऐसन बात बा मुंह पे जाके कहल जी कैसन लगे ठीक लगे? ना ठीक है बा कोनो बात नहीं के ठीक बा ये सब बातों न तो कहियो रोए लगी तब जान जा दिमाग खराब होता हमारा। खाए दी के चटनी पीसिए के दे चटनी पीस के तब खा दियो। जे तनी बाग सुन गावे तब नु कहे के गैस पे एकरा खाना बनैनी है रोज रोज बुझाता ना कि माजत माजत प्राण सुखा तो जाता हम तो जानते भी जब तक गैस रही जब तक गैस आ बनबे करी। चूल्हा भी घाम भी आ जाता सुबह रही देखा तनी के घाम मुझे हमर मुंहवा सूजल लगता ना जी हल्का लगता 8 बजे जगबू तो हम ना लगी 8 बजे जगनी है ना कोई हमरा के 8 बजे रउरा थी देखी ना गैस होती खत्म होता भरा देता नहीं तू जोड़ लिया भरा देती वहीं ले नत धरे तू तो हम मोर समय मिली तो और बढ़िया रही काम कर 12 बजे और मिली खाए के काहे कोनो घरे जौन घरे गैस बा ओकरा घरे इंडक्शन बा आ एगो रउरा लिया दिल बनी गैस त बुझाता के दिमाग सन कइले रहतनी लागे तो गलती केले हट 4 गो पका दी परवारा बा एथी कर रउरा के खाए दी जाला आ तनी दोस्त यार संगे तनी कम घुमल कर तनी 200 रुपया डाल तरे फलानवा टप दे डाला जाता दिया सन ना हम कहीं ना तू नहीं डालला सन महीना में बुझाला के 8 गो के रिचार्ज करत रही ना अरे तो फेर दे दियाला सन कोई अगला करबू तबे अगले तरो करे ठीक बा रउरा के नु हाँ। रउरा कबो ना कहीं ना उनी से करे के ना लेकिन उ बात नगद दे दियाला सन लेकिन कुछ देखी खाए पी ले ना जे पार्टी उटी मना ले हाँ तो हाँ। ठीक है कहने के बाकी उद बात पर ध्यान मन में रख अब काहे के हम झूठ नहीं की बोलत कुछ चीज के हम देखा नहीं है उनकर दुश्मन ना है अभी रुक जा कुछ दिन के बाद हुई सब एती हुई तू अभी न पूछियो मेहरान तो झारा लगाओ तो बहनिया कैसे फोड़ दिया गया दिया घर वाले ने उन्हें कर मई मई बा लागत सुत गइल बिया अभी कहीं तनी समय मिलल फोन करके बतिया दिन भर हमरा खाली रोहा रोहट में डोल रहता क्या ही देता था हमर बेटी के करम फूट गइल किस्मत फूट गइल हई हो गइल हऊ हो गइल मई तनी फोन करके तनी के बतिया ले एकदम मन जाई रहता नहीं कि बतियावत तो हेलो हेलो का कहाँ हो सोना काहे हम फोन ना करनी तो फोन ना आवेला का अरे करे जा तारा फोन के इंतजार कर कर हमें जा अच्छा मोबाइल साइलेंटे खोले रहे लेकिन हम ताकत रही कि अब आई लेकिन फोन ना आइला माई सुतल तबे हम ही कोई नहीं हो
अच्छा ये बताओ माना कर ले बड़ो हमरा के अभी का फोन के तू कर तड़ू हां तू ही न माना कर बड़ो के मत कर में जना तनी दिनों पर हमरा पीछे पीछे लागो रहता सन के का करत या करे मोरे वाला तो मोर हेरा गलो हम कंठी माला चपत रही रे बताई तो अरे तो हट के तनी बतियावल कर ये बता तू बतियावला तो छुटा दिखे रहे हमर माई का कहनी हरे हम जानता रही इतना गहरा नींद में हम सुतल बनी आय तक मैं पटा पटा ना कहनी सुतलो काहे जी एथी बटुए तक अकेले सुत जातानी देखू आदत से बात आज हइसन तो दिन आ गेल रहे आय अब का दिन आइल बारे का दिन आइल बटुए आय हइसन दिन आ गेल तोरा तो नई नहर के रहे के चाही रे तो तू बारे तो तोरा आदत से ऊपर पाछा की हाल बोल बट के जानता रे कौन ऐसन पाप कल तो ई कौन कांड भइल तू तो ढेर जाना तड़े जान ले नु मैं का ओकरा से बियाह शादी ना करैलू स दूसरा जगह करा देलू सन गनी तो मर गई भगवान चाहतर के ओकरे मांग के ओकरे नाम के अपना मांगी में टिकी बुझाता कि हमेशा खातो खुना घूमतो खुना बैठतो खुना का करत तारे काने जाता रे के करला बतिया तारे केने तक तारे ये कइले बड़े नु तबे आदमी कहत ना तारा शौक निकले तो तेरा पर छाव छुप करे के चाही इज्जत बोल रहे ले ठीक ना ला दे जहर हमरा के दे दे एक पुड़िया तो टेंशन में खत्म हो जाई जोहर रे हम कइले बनी मामा से बतिया ठीक ना हम क्या जा बतेले बाड़ी आग लगइले बड़े पानी में ऐसा बात नहीं के तो कहले बनी फोन लड़का ढूंढा त सब भीतर बियाह शादी क के अपन साल माथे लागे देबे ई बता देख ले मैं कहत नहीं हम ओकर से बियाह करम तो करे से बियाह करम तो कभियो आंख नहीं खुले तो 10 गो लाश गिर जाई तब तो लोग के आंख खुली 10 बार रान हो जाई तब तो लोग के बुझाई तू कैसे बतिया तो बुझा तर बहुत सब नहीं सरकार त तार नीलो बुझा कहीं कर समात बिया त का करी ओकर माल के नाम के माला जपी का कि कहां चल गुला हम मर जाई ओकर याद में को दिन को ओकर सामान ना रिश्ता रहे रे ओठ मुंह रंगत है से बताओ तो खता सुन बोलत है नहीं से मन अब मांग नहीं खिला रंगले उठावे ना रंगले बनी केने से नु टिकुली कइले बानी केने चूड़ी पहने बानी समझली इसका खेला का होखेला देख हम कैसे बनी सैंपल में बनी तो चाहत रहे जैसे हमार गत भइले से हमर बेटी का गत हो तो हमरा ताहरा नहीं अपन गति नहीं के करावे के तार तू उम्र समय पार 5 साल में चिकठी पलाद के चल जेबू हम हो देख नी लुआ तने भर बोल नु तो तने बर्दाश्त कर ले ए तरह खले मैंने नैयर में तो चलो ससुर तो गति मत हो गए चलते खानी ज्यादा दुख और खाई आ पड़ रही आ तू फायदा उठा फिर ओ काम नहीं थे लेके बतियावे के काम नहीं सब लागल बा काम नहीं खे हमरा तर दुख और खइला के जानलिस नु हमरा नहीं के खाई ओकरा से फिर बतियावे स्टार्ट करे फिर मिले जुले के बात बतियावे लगल आय तो आदत छूटत नहीं के तो जान जे के कल्चर मास्तारे बड़ के बेटी के बात कान और सुनत त अपना मर्दों से पहले बतियाते तो सुनत रही रे बियाह से पहले तो जान जे के सान हो तो मस का कदी हन जान जाई त हां त मुआ देस ना मुआ देस ढेर उनका भास बता मुआ देस पगड़ी से बढ़ के नहीं खू ठीक ना जोन बहन बाप भाई के पगड़ी गिरा दे बहन बहन ना कहाली सो अच्छा ढेर तू इज्जत पगड़ी देखत ना जानलू ह ले काट के फेंके में देरी ना लगे भले हां त तनी क के देख लेसु हां मैं ठेक दे ना उनकोरे काम गुड़िया गुड़िया कटवा के फेंक त कहीं का कहत रहा हूं मेरे भाई के रहले जब उनका बहन से लगा रे के पेन के हमरा कौन लगा प्यार बारे तो बहन का फर्ज बेटे भाई के पगड़ी गिरा के चल जा ढेर उनकर हम पगड़ी गिरा देल है ना जानलू ह दे देला के जोहर हमरो के हम लइका कहते न कटवा के तो दे दे हमरो के जोहर हम लइको के दे दे घर में दिया बत्ती बारल बंद तू अकेला राज करी हमारा नहीं खे राज करके तोरा हमारा संपत्ति के लालच नहीं खे हमारा जेकर लालच हमरा के मिल गुल बाड़न जानले नु हमारा नहीं के तोरा एथी के घर के दुआर के धन के लालच अरे तो दूसर बियाह करता ना करबी ना रे अरे तो मामा में देखो तो बेकार न त मम्मी का मंगिया टिकवा दी है तोरा मारे एकदम कुकुर से मारे हमारा एकदम मन उठ जाए बार जो पानी लेके आते गिलास हम तो के पहले के दिन प्यास लगवा त लाऊ हुके मेनू हम बानी दुख में रहती सु तो बतेतीस ना हतार ले दूसरा दुख में रहतीस तो हम में जाए हुका फाल फगलती त हमर दमाद चल गई हो भरल जवानी छोड़ के हमर लड़की के कैसे हमर लड़की का दिन पातर हो गई हमर लड़की भी हमारे बारे में सोचता नहीं के जब पानी लेके आ सोचम जो जान दुखा हमारे लग जाए हमारे बेटी के लग मर जाई का रे पिया से हुकतारी
24 घंटा लागत न कमरा कपड़े पर चढ़ के रहे हइसे मत कर हौसे मत कर हई हौ हेन तेन बाप हो बापिन कर कोई हलई नहीं खे कितना दिन हुक के रही आदमी बुआ तक ओकर चलता कि मर जा करावस न बिया तो उनको नतियो को उहे गथ के जबरदस्ती कर जमाले बिया फोन वो कट गई खा खा के नतिया रख के चल जाला सन ई न बुझाला हऊ बेटी भइल हते चगाई न बुझाला लोग तनी माजस के आ तब कन निकली तो ओकरा खाली खेले से फुर्सत मिली तब न सबुनवा कहाँ रखले बड़ी होरी नहाई के रहे हो एगो बात पूछे के बा तब नहाइम रौरा का पूछे के बाटे हम नहाई बताई बात पूछे के बाटे कबे लो टोला महला में ठीक कहता का कहता तू तो औरी टोला महला के बात सुनत रहे का कहता का है पूरा दुनिया देश के लड़की छोड़ के मुसमतिया मिलल हिया के ओकरा ले हमरा कोनो नाता पता नहीं खे ये कुल कहबू का तू नाता पता नहीं खे ना माने एक आदमी झूठ बोली दो आदमी झूठ बोली सब कोई झूठा बोली ए भौजी तू हूं एके बतिया रटले रहेलू अच्छा आवे ऐसा कोनो बात नहीं खे आवे दी भैया के तब हम गांव घर में पता लगवाइए दे पता लगा टेंशन काहे ले फालतू के बात भैया ले कही है फालतू के बात बा लोग गांव ठीक कहता फालतू के बात बा अरे ऐसा कोनो बात नहीं खे तू तो ये तो अपन भतार चबा गई अब रौरा के चबाई में लागल दिया ऐसने वो लथन का ठीक रही तो वो अपन भतार जते तो चबैबो ना करे ठीक बा तू गांव घर के बात मत सुनल कर आगई कह दे बाबूजी गांव घर भगवान करस नु के गांव घर झूठे बोलता ठीक बनू सच मत हो के भगवान करस झूठे हम तो पता लगावे के तुम भेजबे करम ऐसन बात नहीं खे भेजम भैया ले कुल मत कहिया कुछ फालतू तो हरो ना रोक छोड़ दी लहेरा लेके घूमे के ना मत नहीं घर में बानी कह तड़ू घूमत नहीं घर में बनी फोना पर दिन दिन भर लागत है कौन माई दादी से लागी ना हैं कौन से बियाह सेट हो गइल बा हां दोस्त ले बतियाई 12 बजे राती में दोस्त से बतियाई ना गेम खेली ना अच्छा गेम खेली ना फ्री फायर खेलत रही ना ठीक बा आवे दी टेंशन काहे लेल बनी हमनी के पोस पाल करते जा कनी जाके माई बाबू के मुआला के बाद एगो लोल्हा बोला ई एगो बेटा रेखा बाड़न त बेटा त हाथ से निकला ताड़नी ओ त हम कहां कुछ देखलू हां कहां कुछ देखलो एगो देखल कहाला तना बदमाश हो गेल वैसन वा के उसका दे तड़ी संदार माने एगो आदमी झूठ बोली दू गो आदमी झूठ बोली टोटल गांव में ना झूठ बोली आ वो इतना बदमाश ने अपन माई के गले नहीं खिला के देते हैं तो रवा का चीज पूछी बियाह करके फिर हम बनी बियाह के घर लेके आई में ए तोहरो बियाह करम हम के बियाह करम हां ओकल बोलबे ना करना तो कहतड़ू कि बियाह करबे अच्छा खाली फालतू बात पानी में होगन तो उतराए से बाकी ना रही ठीक बा इतना ध्यान रखम आई इतना कान खोल के सुन ली भैया ले पैसा दिया दियो तनी भैया ले पैसा डलवा दियो काम बा हमरा अच्छा हमार बतिया पहले सुनी जाए के अभियो से जौन भइल तौन भइल अभियो से सुधर जाई ना तो भैया से हमरा कहे में देर ना लगी तुमको मार खाली का भौजी तन दिखाई दे मोबाइल दिखाई दा ला दिखाई लॉक खोल के दिखाई लॉक खोल के का देखबू दिखाई लॉक खोल के थोड़ा बाद में देखियो का देखबू हो गई नी अभी बर्तन धोत तो का देखबू बाद में देख लियो अच्छा टेंशन काहे ले बनी लगले बियाह के बातें करता नहीं ना बात तो तोरे भिरी पैसा नहीं के हमरा भिरी जाए के पिकनिक मनावे हो पैसा नहीं के हमरा भिरी आ फोटो लगले काल मोबाइल पे जाई फोटो और बियाह सेट कराओ तनी हम का है हम बियाह ना करम अपन फुआ के लड़की से बियाह ना करम हम काहे मुसमतिया पर हम बा भौजी तो हाँ। मुसमतिया कइले बाय भौजी मत करा ठीक बा बियाह शादी के अभी बात मत चलाओ अभी बियाह ना कुंवारे घूम लहेड़ा लेखा भैया ले पैसा डलवा दी हो जा तनी बताओ सबुनिया कहां बाटे नहाई तनी नहा के जाई देखी हो घर में अलमारिया पे होकी नहीं के खोजला नहीं चला द आओ चलिए आओ तनी अपना ही लड़का का आदत खराब हुआ तो अपना बात बोलनी तब हार मानते लड़का हैं कि हां बतियाते नहीं बतियाते चाहे नहीं बतियावत अच्छा बाबू टेंशन काहे ले लेबै जौरा पता तो हम लगाइबे करम गांव घर ये तर नहीं खेनु कहत हमरा से हटाई सब बाहर शहर के लिप दी एकदम खुरखून भई रहता 2 दिन पर लिप पता नहीं तब अतने दूर माटी बा उन्हें तो प्लास्टर हो ए नीलू बुची कहां में जातड़ हो हां पच गोल तार पेटवा के पनिया टकले बिना ना रहल जला का तू का हमरा से पूछली कहां जातनी कहां नहीं की जात त का हो गल पूछ देनी ढेर हिसाब ले वाली भइल दांत चियार के जौन चल गन हो तक हमरा से हिसाब लेने के कहां जातड़ू का करतड़ू का नहीं कर तू हैं मैं की हिम्मत नहीं खेनु
मुंह आल कोई के जमल बेटी हमरा से पूछतिया मुंह आदमी के ये तरी ना कहल जाला का। कले टिकावा लो बोला के उनका ससरिया से आ हई झुमका उनका रौरा में शोभा ताई का सोभी ऐसा ही चली एक मर्द लोग जिए कहा कने का हम कहाँ कहतनी के जिए कहनी के टोला में के 10 गो दे के बात बनई हसन की कैसे टोला महला खाए के देता टोला महला कहना ओकरा का पकड़ के लेके आगुल जिंदा के ला के दे देला हमरा अचरा में पहले बताई कि हमनी के जानते हैं कि कैसन रौरा व्यवहार करतनी हमनी संगे टोलावा देखी के हंस के जी न जाई के भातार के चबा के खुश बिया बोली हम हमरा कहे का मतलब है कि हम चबागुल बनी तू लोग चबैले बारू जा हम कहत रही ना को से बियाह ना करब हां कहत रही ना मैं हमर रोगल परल बा करा के आ तू लोग के जबरदस्ती कल बियाह परल बा जानू नु अब तड़ी हमरा ले बतियावे कोई मोबाइल लेके सोभत नहीं के देखी उल्टा पुल्टा बोले लगे सर भैया के जियल मुश्किल हो जाई काहे हो अपन मर्दा का तरह ढेर मोबा अपन बेटावा को ढेर मोबा हमार मो कोई के नहीं थे बा तरह दोसर बियाह कराओ जे साल में हमार नहीं करे के सहमत हम भौजी कह देनी 75 गो ले बियाह त 75 गो में भले 75 बराड़ रखल बेखो करे से बियाह करब हां ओही टोला के यही टोला माने हां होई दोरी पे बियाह जता त टोला अलग बा माने रौरा के दोसर लइका ना मिली ना मिले त ओकरा करे हमरा दोसर ना चाहिए हमरा को उहे चाहिए उ कहेला करे के हां करे काहे राखी राखी काहे ना तारे नियन कोई से नहीं के प्यार करले जानू ना राखी हमरा के का तू नहीं को अपना नहीं घर में कइले का हां बात त कइलो के मुठड क्लासिया के 6 महीना के बाद खत्म बियाह भइल त जा तू अपना रास्ता हमरा उ सब नहीं के रखे के जानू नु देखी रौरा से एगो बात कहतनी कि सब कुछ सही हो जाई सब देखा बात चुपचाप मुंह क के बंद घर में जा बुची नीलू बताओ तो या तो ना एथी करते ना कि का कह के घर में तो नौटंकी डुगी ड्रामा करते हमनी के जानते जा आ दुहरिया पे कैसे ही ढार लेके मोबाइल लेके जा तड़िए का टोला में कोई सन ही भगवान बतावा हो लाइटिंग सब मुखिया खा गइल आज दे रही हमनियो के लाइटिंग के पैसा त हमनियो के लाइटिंग बड़ी त घरे आ है दोपहरिया में मर में दल्ला त आदमी के त कहां जाओ और 100 से आदमी लोकत अवन चलो हो दादा अब ये पैसा पहले ओ जीजू को देख ली रोत लगे नते करे सुनी ना बात कहतन हमरा हो जाए हमरा माई हमरा पीछे पड़े मामा लइका देखतन बियाह करे खातिर हां फोन मामा का दोनों तीन जना मामा जुटल बा बस ठंडा जी तो मामा जुटल बा जाके जल्दी एकर लइका देख के बियाह शादी क के बात रही भौजी की देखत तनी केने त लइकी हां त देख ले हमने की जान कोनी जी कोनी हमरा के लिया के चली ना भी तब तो जाना तमरा घर सबे कोई बटुए आज को दिन बतिया त माई ना देखलक माई देख के कहते कि तोरा आदत नहीं के छूटा तभी ओ करे रहबी भाभी कहतड़ी कि का है ओ करे से काटी कोई पूजा के मन में दोसर लइका देखाता कहबे करी ना कि हां हम उनकर से बियाह करम एक बार बियाह हो चाहे 75 बार बियाह को भले मेरे 75 बार राण काहे ना को पड़ जा लेकिन सुहागन रौरे नाम के बनम ये खाली धोखा दे के कहलू न दोसरा भिरी हम कोई रही ये कोई पानी के भगा के लेके चली जी त कहतन कि समय द ज्यादा बियाह कल ओकरा बाद कर सुधार कल सुधार भइल बा अब सब बताओ तार 10 दिन के हमनी बोलन कि तो हमरा के जुगाड़ कर लेतन त लिया चल तले बियाह कर दे अब जोगाड़ भइल बा त चली हमनी के जाना नौरे से बियाह शादी कर चलबे कर पानी हनु जी जल्दी बतियाई चाहे चली मंदिर में हमरा के लिया के मांग मीटिंग के हमरा के लिया के चली के न्यू कुताई रहे बताई कब तक लाई उजर मांग लेके हम घूमम ऐसा लुगा झूला पहन के घूमम हमर माई हमर भौजी रोवे लुना रोवे के चाहिए इनकर आत्मा के शांति मिली इनकर संतुष्टि मिली का हमर मेरा नु का कुताई रहे लो या चलो हम कुताई बनी ओवर तो कुता के कॉल लेलू कम से कम मत रोरे बताई हम मना कला कम तनी लो च हम रहते नहीं ई का हो आय ई का हो काची हो बोल दी का हो केहू से हम बोलबे ना करी ना ओकरा के हम जानते नहीं खी ई का हो ऐसे कैसे नहीं जाना था बोल दे ए तू चुप रह हम अपना देवर से बतियावते ठीक बा हमरा उमर तो लगी हन मरद लगी हन हाँ। कौना हक से मरद लगी हन कौना हक से हक नहीं अपन के। मरद के त खा चबा गइलू कौना हक से मरद लगी हन ए कौना मंगिया में टिकाइल बड़ कौना मंगिया में टिकाइल ओकरा बड़ पहले हमारी मरद रहन जानू नु का बोलतड़ी जानत ना रहू हैं जानत ना रहू बतियाई ना जानत रही हन औरत चुपचाप रहे सुने जी कहीं का मुंह पर हमरा के राखब नु हां और कुछ चाहिए और कुछ चाहिए दोनों जन चलो जा पहले अपना दुआर पर ठीक बा आ तारा दुआरे पर दूध के दूध आ पानी के पानी करब दुआर दुआर के नु रौरा के चली पहले घरे में बताओ ठीक बा ये दुआर पे लेके चाचा आग के दरिया में लेके चल में काम के हमरा औरे हनी औरे ए खलवाड़ी तारा तो नजरी में लाज जर हइले नइखे ठीक बा तारा नजरी में लाज नइखे
ठीक बा त अपना देवर के लेके जाइम नु का रखल चल हो, का? दुआरिया पे चली लेके आओ तनी चल हो काहे खातिर बोले ले रे? का कही रे, हम तो बुझात है कुफते में जान चल जाई। बियाह शादी कोई नहीं तो साल मथना तले उहे गुजर गए। सब ढेर ना हुली सब आय? दे सब टेंशन काहे नहीं के टेंशन ना, ससुरे से फोन आवता ना कुछ आवता तो हम लिया के जे है सन का करिए तो सब। नाही हो जे बिता के जी तो ठीक बा। अब का हम बाल बच्चा कुछ अब काहे को जे बिता रे? वो सही करता हूं जा। सही का करता जा, मामा कहता है दूसर बियाह करे के हाँ, तब तो साल ये माथ लागी तबे न बियाह शादी होई। ओहे में आ- साल बात लग जाते तो भी आ तले तो देखा तनी बच्चा कहीं कुछ और मत हो जाए तो इज्जत के पाह लग जा। का हो जाए कुछ। अब हम का कहीं तरह से बनले बात बताओ तनी। तू ना कहबे तो हो जी तब कहबे। नीलुआ के रहन चल हमर तन ठीक ठाक नहीं खेलागत। का हम का कहीं अरे कैसे का हो बताई गई वो करके बात जान है ले काम तो कर जान दिया ले मन नहीं खोल के कहत जान ना दे हमारे को अपने भी जान ले। हाँ वो कहत रहे तो हम ना पति मन खोल के कहत का भइल बा खाली हो गेल कइले बड़े होई। जानता है न जाने से पहले बतियावत रहे ओकर से बतियावत फिर अब हम का करी तो तू सुन ले तो कुछ ना खिलावे। का ओकरा डटनी है कहनी ऐसे मत को कहती है फिर बियाह चलो जा, कर दे उ हम चलो मत जा, तो का कर आवा। एक सो छोकर से बियाह करवा दे। का जी चाची जी माने ठीक कराओ तनु गांव घर में का होता हैं हई विधवा मेहरारू के लाके आ गांव में के कुंवार कुंवर लड़के से फसाओ त ठीक करतनी। अरे हाथ क्या दिल बड़ा छोड़। रोक रे ई बताओ त अपन भोला भाला देवर से कुंवार से ना पूछल त विधवा और साथे का करत है। लड़का के 77 जगह मुंह मरिया सन तक बोली ना त लड़की मरवाइया सन हां हैं लइकवा के में दोष बा हमर लड़किया के नु जियते जिंदगी खराब कइले बा नरक बना के ध देल बा बियाह के गइल नु तो तोनो पर बतियात रहे उसमा तोरान मुसबत तबो नहीं ओकरा छोड़ त ई त कुमार रहन उ टिकवा के गई त उनका सोचे के चाही नु कि हमारे को मरल पता काहे के बतियाओ त नहीं छोड़ देला काहे बतियाइली हैं ई त शरम लाज नहीं खे आय एकदम बेहाया हो गेल बड़े आय तरह के नतियो दो गला ए बाबूआ हेने आवा तू हेने आवा अरे तोरा लाज निकला त का हेने आवा बाबूआ मरद हमर लगबे करी हन त मरत तोरा जो काम का कर एका साथे रहब लाज डर नहीं खे हाय एका साथे रहब अरे मर चट सर मुंह में पूछो तो नहीं भाई ये जे बते देह में डर नहीं खे ठीक बा ए जे तोरा के नाग मात्र नतिया का परवर ऐसना लड़की से बियाह करवा ऐसन है तनिक लाज डर बा भाई आपके सामने कैसे बोलतिया के कहता बियाह करम हम ले ले मुंह तो दे तर मुंह में कहतनी जी दौड़ा अभी रो त कहतनी के मतलब बियाह शादी करम हां ओ दिन ना सोचलू जे के बियाह कर गइलू अभी रो 5 मिनट पहले का कहने के करम कहो बेटा वो रखो ना माजा मारे के बेरी ऐसे कैसे रखम मजा है का माने जबरदस्ती बा हैं जबरदस्ती बा काहे रे चुप रही रो बता अपन ने खुद देखत विधवा हो के चल तड़ू कुमार पर सही बा फसावत भाई तोर सजा सही बा इज्जत गांव घर में सब एथी होला रे तोर बियाह शादी कइले एथी पे नी ये रोगा से हाथ जोड़ी बा करो चुपचाप चल जाए हमनी के इजा एथी करी चार ए कनिया ई बताओ कनिया ई माने सही कर तड़ी हैं मान लो कनिया कि आज कनिया ए बबुआ से फस तड़ी काल कोनो और लड़का से फसी हन हैं त काहे नहीं कि बियाह शादी कोनो भेज दे बात बताई हां एगो बात हेकरा के लेके आ तू चल जा त मारे में देरी ना लगे अच्छा रौरे मारे वाला तन मार के रखाई ना हमर लड़की के जिंदगी बर्बाद कर दसनी रहतिया रौर लड़किया नु तार लड़किया नु खुदे अपना हाथे जिंदगी बर्बाद कइले बिया ठीक बा हमर लड़की का तो जिंदगी बर्बाद कर दे ऐसे काहे कहतनी रो तो पहले हम कहत रहे कि हम तरह से बियाह शादी करब बियाह शादी हो गई रो चलते अपन मरद का जवान ना करे के हमने के तौन कर दे जे फिर हां काहे कहतनी का कइले रे हमारा कुछ के मारो घूम के कहो जा ये दादा देख लो सच्चाई देख लो एक कहत रही कि अगर तुमने से प्यार कर ले तो अपन सुहाग खत्म कर हां हम कब कहले रे रो ना कर रहे ना हमारे ये तो करब रह बा करे फसा दी तब फसा दी खाना में सुना त दोसर कहे के है ओकरा चला आओ चला तुम आ देबू चला घर चला ऐसे काहे कहत रहे भौजी ऐसा आदमी पे कोनो भरोसा बा ऐसा आदमी पे कोनो भरोसा बा चल जी बाबू जी हमर नौना ना रहतू ना त का तरह के करती ऐसन आवतड़ी बियाह करे हेने हे ने ई बता
तोरा का जरूरत रह हटे का जरूरत रह ओकरे चलते तू सोहाग अपन उजारे के आय आय तो नहीं केनियो के ना भइले ना घर के ना घाट के दुश्मन अनाज के भइले रे आय केने के भइले निकल घर से बोली रे घर में नहीं घर से निकाल दे तो कैसे अब हम ना रहो घर निकल कह जाला ना कर ऐसन दिन पातर हो जाला उ मुंह दाब के नैहर में रहेला जानलू लेकिन तू त करेजा पे चढ़ रहू देख लो आज के डेट में कुंवार के त होते नहीं कसन रान मुसमात के कोनो हो जियसन बिहाल के हो जियसन देख ला गोइल मुंह पर तार आंख के सामने नु कत जाने देत रहे तार खाती आंख के सामने कहलस कि तारे से काहे के बियाह करी ठीक कहले बाकी देख लेलू महिला सपना किंकरी जतिया कितना दिन रहल निकाल बैठल को जे बाड़ू हटा निकाल दे घर से मत ना रही हम ऐसा जादी बेटा ना हो हटा माई भाई के बाप के इज्जत ना रखल हो तो माई बात को ले बाड़ू हैं कहीं ना जाइयो घर में ना जाई खाली कोई गलती ले जाए ससुर है वो जाए ले जाके ससुर ना जाए उ रखत हन जा चल घर से निकल मामी हम कहते निकल जो गलती कबो नहीं ये बात हम तो के बार-बार समझाइने बचिया अपन भातार के सुख नु कोई आज तक से नहीं खेदे वाला तरह के रखेल समझ के रखियो सन बाकी बियाही कबो ना बने है संस्मात के गोबा समझ लिए जिंदगी में ये बात के अगर लाज रही तो ऐसे काम करी तो वो गांव घर में अगर ये चोट लागल तो फिर दोबारा सुनिए नजर मत दिखाइए जदी हम तो ये कम ना के माफ कर दिन जा साल हो जाए ना मम्मी जी तो देख के निमन घर आ बढ़िया से जाके देखा ना फांस उसी मत लगावे हमार तो एकदम मुश्किल भइल बात